जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के, आप मन के यूट्यूब चैनल पूर्णिमा सीजी ब्लॉग में। अउ मैं आशा करत हूँ कि आप मन स्वस्थ अउ मस्त हो। तो मैं हर सो के उठे हूँ अभी, मतलब कि अभी त्योहार सीजन में बहुत सिलाई विलाई चले हे, तो मैं अभी सिलाई विलाई नहीं करत हूँ संगवारी हो। तो सोचे हूँ कि थोड़ा आराम कर लेत हूँ ऐसे करके, तो मैं आराम करत रहे हूँ। और लइका मन आ गे स्कूल से, काबर कि मैं ब्लॉगिंग ला अभी स्टार्ट करत हूँ। देखो संगवारी हो, 2:30 बज गे हे और यहू मन स्कूल से आ गे, काबर कि आज हरे सैटरडे, जल्दी छुट्टी हो गे। और खा लिस खाना वाना पूरा, मतलब 2 ही बजे से आज आ गे, जल्दी छुट्टी हो गे ना सैटरडे के कारण। तो खाना पीना खा लिस, बर्तन वगैरह भी पूरा साफ वाफ कर ले हूँ मैं, सो के उठे हूँ ओखर बाद। और अभी बनाए हूँ, कतनो खाना खा ले लइका मन ला तो भूख लागथे, और कुछ कुछ चटपटा खाए के इच्छा होथे ओमन ला, है ना। तो मैं बनाए हूँ ओखर मन के लिए मैगी, तो मतलब बहुत पसंद हे मैगी, तो मैगी बने हे और मैगी ला ओमन ह खावत हे। देखो आप मन, मैगी फेवरेट हे, खाना खा लिस हे, खाना खाए के बाद खावत हवे, है ना। और मैं बचे हूँ तो महू खा लेथों थोड़ा, महू ला अच्छा लागथे मैगी वैगी। तो लइका मन ला तो पूरा दे लेव और महू खाहूँ मैगी। तो एला वो फ्राई वाला करके नहीं बनाए रहे हूँ, मतलब कि सूप वाला टाइप बनाए रहे हूँ एला। कई बार प्याज व्याज डाल के, है ना, फ्राई करके बनाथों, तो नहीं, अभी ऐसी बने रहिस हे। तो चलो, मैं भी खाथों मैगी, अपन बर निकालथों। तो देखो आप मन, मैं मोरो लिए निकालत हों मैगी, काबर कि लइका मन खा लिस और मैं भर बाचे हूँ। तो खाथों मैं भी टेस्टी टेस्टी मैगी। खाना वाना खाए के बाद कुछ ऐसी खाबे ना तो अच्छा लागथे, है ना, मजा आ जाथे। और लइका मन ला तो पसंद हे, महू ला अच्छा लागथे। तो मैं निकाल लेंव अपन लिए और डालत हूँ सॉस। जब तक सॉस नहीं डालबे ना, मजा नहीं आए ना। और देखो, मैं ब्लॉगिंग ला सोई के कारण कितना लेट से स्टार्ट करे हूँ। तो चलो, का हरे किसान के छोटू पैक। मोला ना सॉस ला बहुत ज्यादा डाल के खाना बहुत बहुत पसंद हवे। बहुत सारा डालथों मैं भी सॉस, तब मजा आथे मैगी खाए में। तो चलो फिर खाथन मैगी। और लेथन मैगी के मजा। तो मिलथों मैं आप मन से थोड़ी देर बाद संगवारी हो, तब तक के बने रहना आप मन मोर ब्लॉग में कंटिन्यू। संगवारी हो, सांझ कुन के बेरा हो गे और कंघी अंगी मैं हर कर ले हावों और बैठे हूँ चाय वाय पी के। और अभी खाना पीना के तैयारी करना है, तो काय बनाहूँ, तो आज का बनाहूँ पता नहीं। अभी सब्जी वाला आए नहीं है, सब्जी वाला आही, सब्जी खरीदहूँ, ओखर बाद बनाहूँ। वैसे तो सब्जी रखाए है, पत्ता गोभी और लौकी भी, लेकिन आज काबर कि सैटरडे हरे तो पतिदेव भी ह घर में रहिथे, पता नहीं पत्ता गोभी या लौकी काला बनाए ल बोलही, तो अभी नहीं बनात हूँ, अभी लेट से बनाहूँ। अभी 5:45 होवत हेवे, तो दिया बत्ती करहूँ और ओखर बाद फिर खाना पीना ला लेट से बनाहूँ। तो संगवारी हो, आप मन से गुजारिश रहिस हावे कि आप मन वीडियो ला देखथो जरूर, पर लाइक बहुत कम आथे, कमेंट भी बहुत कम आथे। और नवा संगवारी मन से तो यही गुजारिश करहूँ कि चैनल ला सब्सक्राइब कर दो, लेकिन आप मन हा मोर चैनल में व्यूज भी कम आथे संगवारी हो, तो ये सब चीज़ ला बढ़ाए के लिए प्लीज हेल्प करो आप मन, और ज़्यादा से ज़्यादा लाइक कर दो, कमेंट कर दो। अच्छा लागथे वीडियो ह तो शेयर घलक कर दे करो, और व्यूज ला भी आगे ले जाए में मोर हेल्प करो संगवारी हो, तभी तो बने लागही ना। अतेक मेहनत करत हूँ और रिस्पॉन्स कुछ नहीं मिलही तो कहाँ से मजा आही, है ना। तो आप मन से यही रिक्वेस्ट हावे। और बाकी जबरदस्ती भी नहीं बोले जा सके संगवारी हो, काबर कि आप मन ला इच्छा लागही और अच्छा लागही तभी तो करहू, है ना। तो फोर्स ज़्यादा नहीं, बस रिक्वेस्ट बस कर सकता हूँ। तो रिक्वेस्ट करत हूँ आप मन से, ये वीडियो के व्यूज भी बढ़ाओ, लाइक अच्छा से अच्छा करो, मतलब ज़्यादा से ज़्यादा, कमेंट भी करो एकदम बढ़िया बढ़िया वाला। तो मैं दिया बत्ती लगाहूँ 7 बजे टाइम। तो अभी ऐसे बैठे हूँ, टीवी देखत रहेन हमन ह, लेकिन बोर लग गया टीवी देखत देखत भी। तो सोचे थोड़ा आप मन से बात ही कर लेता हूँ और फिर चलो मिलबो थोड़ी देर बाद आप मन से। संगवारी हो, दिया बत्ती पूरा कर लेव मैं हर, और एती मोर खाना और सब्जी बनत हे। और सब्जी में का बनत हे तेन ला आप मन ला दिखात हूँ करीब से। देखो, चिकन सब्जी बनत हे संगवारी हो। और आप मन ला कौन कौन ला पसंद है चिकन सब्जी, तेन ला बताहू कमेंट करके। और आज छुट्टी है ना, तो हस्बैंड जी के डिमांड में बनत हे चिकन। और मोर खाना हो गए है, अब मैं पसहूँ अभी। और कमेंट में जरूर बताना संगवारी हो कि आप मन ला कौन कौन ला चिकन पसंद है और नहीं है, दोनों ला बताना। तो चलो मैं अपन खाना ला पसा लेत हूँ, फिर मिलता हूँ आप मन से। अरे ती एकरो छुट्टी है, पसा ले खाना। और तरफ लइका मन ह देखो टीवी देखत हावे। और खाना पस गए, लेकिन सब्जी अभी नहीं पके है मोर। एती देखो मोर पति देव अपन हाथ ला धोवत हे। अब एकरे डिमांड में बनत हे आज चिकन सब्जी हमर घर, काबर कि सैटरडे को ये घर में रहिथे, तो जे दिन घर में रहिथे वो दिन छुट्टी है, ऐसे लागथे, मतलब कि संडे हरे ऐसे लागथे। तो चलो आप मन बने रहो ब्लॉग में। वो अपन हाथ धोवत हे और थोड़ी देर बाद बन जही खाना, पूरा कंप्लीट हो जही मोर। तो संगवारी हो, खाना पीना बन गे, तेन ला तो आप मन ला दिखाए हावों। और का बोलथे, खाना भी खा लिस, लइका मन ह अपन दादी साथ खा लिस हवे। और मैं खाए हूँ थोड़ा से लेट से, काबर कि थोड़ा मोर हस्बैंड जी कुछ काम से चले गए रहिसे, तो लेट से खाए हावन। और खा के अभी हो गए मोर बर्तन भाड़ा कंप्लीट। और हमन लेट के देखत हावन टीवी, और ओती पढ़ाई करत हे ओहर, और ए तरफ चलत हे टीवी। तो संगवारी हो, आप मन ला पूरा दिखा भी नहीं पाए हूँ मैं खाते पीते वाला। रोज रोज मतलब कितना खाते पीते वाला दिखात रहे, है ना। तो खाना वाना तो हो गया, और सब्जी का बने रिहिस ते तो आप मन ला पता चल गया हवे। और आप मन ला बोले हो ना कि कौन कौन ला पसंद है, मतलब कि जो हमारे घर बने रहिस हे चिकन सब्जी, तो कौन कौन ला पसंद है ते कमेंट में जरूर बताना संगवारी हो। और वीडियो अच्छा लागी त लाइक कर दू, कमेंट कर दू बढ़िया बढ़िया से, शेयर घलक कर दू संगी संगवारी कना। और जेन मोर नवा सब्सक्राइबर जुड़त हो संगवारी मन हा, नया वीडियो देखत हावो जेन मन हा, और सब्सक्राइब नहीं करे हावो तो सब्सक्राइब करके ऑल के बटन दबा दू संगवारी हो। बोलते बोलते ना पता नहीं मुंह भी एती तेती हो जाथे, एकदम ज्यादा ज्यादा बात कर देबे ना तहन एती तेती हो जाथे, है ना। तो एती तेती बात ला मतलब थोड़ा बहुत लड़खड़ा जाथे, तेला इग्नोर कर दे करो संगवारी हो आप मन। और फिर से एक बार लाइक, कमेंट, शेयर और नवा संगवारी मन सब्सक्राइब करके ऑल के बटन दबा दू। और खाना पीना पूरा हो गए है और टाइम भी देखो 9 बजे बर 10 मिनट कम है संगवारी हो। तो संगवारी हो, इसने मिलबो नया वाला ब्लॉग में आप मन के लिए जो लेके आहूँ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, गुड नाइट, शुभ रात्रि।